ग्राम डोंगरी मठ के रहइया अउ देवेश्वर महाराज के चरण में रहइया ग्राम अउ माता गौतीन दाई के चरण में रहइया आप मन के समक्ष ग्राम देवरी मठ से जय समलई देवी बालक समाज ग्राम आप मन के सादर चरण छू के नमन हवय, आप मन स्वीकार करहू। आवव सर्वप्रथम माता जगत जननी के आरती वंदना, तत्पश्चात आप मन ला कथा के रसपान कराबो। एक लइका अपन दाई ला काय कहत हवय? रोवत हे वो, नर अउ नारी, रोवत हे वो, नर अउ नारी, छोड़े तैं घर दुआरी। अब के जवैया काली मैया, अउ जल्दी तैं आबे। हाड़ा ला जुड़ान देबो। हाड़ा ला जुड़ान देबो। गंगा माँ सरान दे। हाड़ा ला जुड़ान दे। गंगा माँ सरावन दे, चल दे दाई सबरी नहाए, चल दे दाई सबरी नहाए। चंद्रहासिनी दाई, दाई तोर पाँव के पैरी हा बाजे, छन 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 छन, छनन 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 छनन। दाई तोर पाँव के पैरी ला सुन के मन मोर होथे मगन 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 मगन। तोर बर मैं लाहूँ सोने के सांटी, तोर बर मैं लाहूँ सोने के मुंदरी। दाई तोर पाँव के पैरी हा बाजे, छन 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 छन, छनन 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 छनन। प्रेम से चंद्रहासिनी मैया की जय, माता दाई की जय, गोविंद दाई की जय। हाँ, लसरा बइगावो दाई, लसरा बइगावो, पूजा कर पानी भीतर खावो, लसई भावो। लसरा बइगावो दाई, लसरा बइगावो, पूजा कर पानी भीतर खावो, लसई भावो। लसरा बइगावो दाई, लसरा बइगावो, पूजा कर पानी भीतर खावो, लसई भावो। लसरा बइगावो दाई, लसरा बइगावो, पूजा कर पानी भीतर खावो, लसई भावो। जगदलपुर के महानदी मा, महानदी के गहरा घाट मा, गहरा घाट मा हाथी पथरा, जेमा बइठे बइगा लसरा, जल के भीतर मंदिर हे, तुम्हारा है साथ होगा, ये हो माया मोह, तुम्हारा है साथ होगा, ये हो माया। भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो। पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो। पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो। पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। एक समय जब लसेरा बइगा माई के पूजा करे ला जावय, चैतो महीना भोग ला बांटय, एक ठन होवय अगर रे, जेकर बुद्धि कोनो नहीं, पाए हे माया मोह, जेकर बुद्धि कोनो नहीं, पाए हे माया। जेकर बुद्धि कोनो नहीं तो पाए हो माया मोह, जेकर बुद्धि कोनो नहीं तो पाए हो माया। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो, पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो, पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो, पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। लसेरा बइगा वो दाई, लसेरा बइगा वो, पूजा करय पानी भीतर खावय नरियर पइघा वो। प्रेम से सम्राई दाई की जय। हरि माँ। भैया। माता जगत जननी के कथा लीला अगम अपार हवय मंदरिहा। हरि हरि। जेकर महिमा मंदरिहा। हाँ। आज तो देख तो बड़े बड़े देवता ऋषि मुनि मन पार नहीं पाए हवय गा। हाँ। हमन तो छोटे छोटे लइका मंदरिहा। हरि हरि। काय अगम पार पाबो गा? हाँ। माता जगत जननी ले काय कथन सुनथस गा? का कथन गा? प्रेम से बोल दाई की जय। सम्राई दाई की जय। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। भाई भजन ला तो, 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 भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। मैंने तो जाना भाई भजन ला तो, मैंने तो जाना भाई भजन ला तो। प्रेम से सम्राई दाई की जय। भैया। आज संत समाज के बीच में मैं कथा ला परोसे बर जावत हूँ मंदरिहा। हरि हरि। हमन के कथा प्रसंग मंदरिहा। हाँ। आज किष्किंधा कांड के हवय गा। हाँ भैया। मंदरिहा। भैया। आज संत समाज ला सुने बर मिलही मंदरिहा का। हाँ। आज सुग्रीव महाराज ला राजपाट देवई मंदरिहा। हाँ। संपाति महाराज करा मिलन होथे। होथे गा। काय कथा कही रामचंद्र जी ले सुन कथा। सुनो भैया। प्रेम से सम्राई दाई की जय। कथा सुनावा प्रभु राम के रो, तुमन सुनो हरि जी, ध्यान लगा, तुमन सुनो भैया, ध्यान लगा। कथा सुनावा प्रभु राम के रो, तुमन सुनो हरि जी, ध्यान लगा, तुमन सुनो भैया। प्रभु राम के, तुमन सुनो ध्यान लगा, तुमन सुनो भैया ध्यान लगा। कथा सुनाओ प्रभु राम के हो, तुम सुनो ध्यान लगा, तुम सुनो भैया ध्यान लगा। मंदरिया। भैया। जब प्रभु रामचंद्र जी पिताजी के बात ला मान करके हरि हरि। आज देख तो ना। हाँ। जैसे 14 बरस के बन पारिस ना मंदरिया। हाँ। आज वही समय में मंदरिया। अच्छा। आज सिया माता ला देख के रावण देवी उठा करके ले गे हवय गा। ले गे हवय। आज ओकर खोज करत करत देख तो सबरी माता कर पहुंचे लगी मंदरिया। हाँ। आज सबरी दाई ला कथे महतारी। महतारी। सिया ला देखे हवस का? देखे हवस का? आज सबरी माता कथे, हे प्रभु। मेरे स्वामी। मैं तो आरो ला पाए हवं। हाँ। लेकिन मार्ग ला बता सकत हंव स्वामी। बता सकत हंव। तो चली जाओ कंकपुरी मा। चल बहा। मंदरिया। भैया। सबरी माता के बात ला सुन करके गा। सुन करके गा। प्रभु रामचंद्र जी छोटे भाई लक्ष्मण कैसे रहिसे सुनथस गा। सुना भैया। प्रेम से गोविंद दाई की जय। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे, रेंगना ला रेंगाथे वो, रेंगना ला रेंगाथे। प्रेम से भागवत महाराज की जय। हाँ, सबरी माता के बात ला सुन करके मंदरिया। हरे हरे। आज देख तो रेंगत रेंगत जावत हे कहाँ मंदरिया? कहाँ जा? पंपापुरी मा मंदरिया। अच्छा। पंपापुरी में जैसे पहुंच करके गा। हाँ। आज देखे लगथे ऋषिमुख पर्वत के छोड़ मंदरिया। हाँ। और ऋषिमुख पर्वत में कोन रथे सुनथस गा? सुनत हंव भैया। प्रेम से गोविंद दाई की जय। हाँ। ऋषिमुख पर्वत मा रहत सुंदरी तो गुंजे हवा, बड़ा खावे गवाना मुस्काय। ऋषिमुख पर्वत मा रहत सुंदरी तो गुंजे हवा, बड़ा खावे गवाना मुस्काय। ऋषिमुख पर्वत मा रहत सुंदरी तो गुंजे हवा, बड़ा खावे गवाना मुस्काय। ऋषिमुख पर्वत मा रहत सुंदरी तो गिरे हवे, सुंदरी तो गिरे हवे, सुंदरी तो गिरे हवे, बड़ा खावे गवाना मुस्काय। बड़ा खावे गवाना मंदरिया। अब देख तो ऋषिमुख पर्वत में पहुंच करके देख तो मंदरिया तब कोन? हाँ। आज सबरी महाराज देख अपन बाली होय के डर म मंदरिया। डर म गा। आज एक राम में सोचस गा। हाँ। आज लुकाय बैठे हवय मंदरिया। हाँ। आज जैसे तो वो वीर ला देखे लगे मंदरिया। अच्छा। ओकर जी म डर समा गे मंदरिया। हाँ। त देख तो हनुमान जी महाराज ला काय कथे सुनथस गा। का कथे गा? प्रेम से गोविंद दाई की जय। जावा जी जावा कोनो आरो ला लावा जी आरो ला लावा। जावा जी जावा, कोनो आरो ला लावा जी, आरो ला लावा। जावा जी जावा, कोनो आरो ला लावा जी, आरो ला लावा। जावा जी जावा, कोनो आरो ला लावा जी, आरो ला लावा। कोन गाँव के हरे, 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 हरे। बइहा आए हे? कोन गाँव के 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 बइहा आए हे? आहे मोर साढ़ू। कोन गाँव के बइहा आए हे? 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 मंदोरी हा। भैया। अतेक दिन बीत देखे हवय ना? हाँ। सुग्रीव महाराज कथे, हे वीर, हाँ। वो तो जाए हवय ते मन मोर छतरी जइसे लगत हे का? हाँ। मोर बाली भंगई ला मारे बर भेजे हे का? अच्छा। आज हमन के आगे पता लगे कि आगे हनुमान। आज हनुमान जी महाराज मंदरिहा। हाँ। आज सुग्रीव महाराज के बात ला मान करके मंदरिहा। हरे हरे। अतेक तो साधु रूपी भेष लगाए हवय, कइसे जाथे सुन फंस गा। सुन ना गा। प्रेम से ठाकुर जी महाराज की जय। मोती रे बने साधु के भेष बनावय ना। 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 मोर धीरे बने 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 साधु के भेष बनावय ना। मंदरिहा। भैया। आज सुग्रीव महाराज के बात ला मान करके मंदरिहा। हरे हरे। आज हनुमान जी मंदिर, हाँ। हाँ। साधु रूपी भेष में बना करके भैया। हाँ। अतेक तो कोनो वीर मन कर पहुंचे लग सके हे वीर। अच्छा। तुमन कोन देश के राजा, मोला बता तो देवा। बता देवा। प्रभु रामचंद्र जी मंद मंद मुस्का के कथे, हे साधु मुनि, हाँ। हमन अयोध्यापुरी के राजा दशरथ के बेटा हवा। हाँ। ये मोर छोटे भाई लक्ष्मण, मैं राम हवा। राम हवा। जैसे राम के नाम के सुने हनुमान जी मंदिर, हाँ। अपन साधु रूपी भेष में उतार करके गा। उतार करके गा। कैसे क्षमा याचना मांगथे, सुनथस गा। सुना लगा। जाने का होगे हे मोला। जय हो भैया, जय हो, जय हो गा। प्रभु नइ चिन्हेंव मैं हा तोला। नइ चिन्हे हवा। अई रामा गा, मोरे रामा गा। गलती ला क्षमा कर दे गा। जाने का होगे हे मोला, प्रभु नइ चिन्हेंव मैं तोला। जाने का होगे हे मोला, प्रभु नइ चिन्हेंव मैं तोला। जाने का होगे हे मोला, प्रभु नइ चिन्हेंव मैं तोला। जाने का होगे हे मोला, प्रभु नइ चिन्हेंव मैं तोला। अई रामा गा, मोरे रामा गा, गलती ला क्षमा कर दे गा। अई रामा गा, मोरे रामा गा, गलती ला क्षमा कर दे गा। रामा गा, मोरे रामा गा, गलती ला क्षमा कर दे गा। रामा गा, मोरे रामा गा, गलती ला क्षमा कर दे गा। प्रेम से गोविंद की जय। मंदरिया। भैया। अब प्रभु रामचंद्र जी से देख हनुमान जी महाराज कथे, हे प्रभु, हाँ। साक्षात मोर नजर के सामने म आए हव, लेकिन लेकिन यही नजर तोला पहचाने म कैसे कर दिस प्रभु? हाँ जी। आज भूल के क्षमा ला कर दहा का। हाँ जी, हाँ। प्रभु रामचंद्र जी कथे, हे हनुमान, हाँ। गलती सबो से हो जाथे रे। बड़े बड़े ऋषि मुनि से होथे। अब तोर से होगे त का होगे, लेकिन का होगे गा? मोला एक तो बात बता हनुमान। हाँ। मोला देख के सुग्रीव महाराज कर ले चलबे का? लेके जाबे का? अब प्रभु रामचंद्र जी के बात ला मान करके मंदरिया छोटे काला काखर नाम लेकर के बड़े करे, सुनथस का? का करेगा? जय जय श्री राम। जय जय श्री राम। जैसे जैसे मंदरिया छोटे का दृश्य बड़े का हो गया। हाँ। एक घर में प्रभु रामचंद्र जी ने बैठा हे मंदरिया, दूसरा लगा। कौन है भैया? लक्ष्मण महाराज का कैसे मंद मंद मुस्कान से, सुनथस का? सुना पड़ेगा। प्रेम से बजरंग बली महाराज की जय। मन मन मा गोला वो, मन मन मा गोला। मन मन मा गोला वो, मन मन मा गोला। मन मन मा गोला वो, मन मन मा गोला। मन मन मा गोला वो, मन मन मा गोला। अरे तेरे तले हा मुच मुच ले हंसालो, मुच मुच ले हंसाना। अरे तेरे तले हा मुच मुच ले हंसालो, मुच मुच ले हंसाना। अरे तेरे तले हा मुच मुच ले हंसालो, मुच मुच ले हंसाना। अरे तेरे तले हा मुच मुच ले हंसालो, मुच मुच ले हंसाना। प्रेम से गौतम माई की मंदरिया। भैया। अब प्रभु रामचंद्र जी ले आज धन्य पा करके गा। हाँ। अब देख तो अपन शरीर के सराहना करथे, कथे प्रभु। हाँ। आज ये शरीर के आव भाग के प्रभु। अच्छा। आज इसने बात करत करत देख तो मोर मंदरिया। हरि हरि। आज देख तो सुग्रीव महाराज कर पहुंचे लगथे गा। हाँ। तो सुग्रीव महाराज का कथे, सुन मंदरिया। का कथे गा? जब मुख बोले सुग्रीव हा, करत हवे कवन उपाय हो माँ। जब मुख बोले सुग्रीव हा, जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। जब मुख बोलय सुग्रीव हा, जब मुख बोलय सुग्रीव हा, करत हव कवन उपाय हो माँ। प्रेम से धरती माई की। मंदरिहा। भैया। प्रभु रामचंद्र जी छोटे भाई लक्ष्मण हनुमान ला देखे लगे, सुग्रीव महाराज मंदरिहा। हरि हरि। कहे लगथे, हे प्रभु। हरि स्वामी। आज हे भाग, आज मोर कुटिया म आए हस प्रभु। हाँ। आज कथे, हे वीर। अच्छा। गलती तो तैं कर डारे, लेकिन हाँ। मोला ये तो बता। बता दे। अपन रंग महल ला छोड़ करके तैं छोड़ करके। आज बियावान जंगल में काय करत हस, मोला बता दे वीर। काय करत हस? आज सुग्रीव महाराज कथे, हे प्रभु। हरि स्वामी। मोर बड़े भाई बाली अहंकारी के आज डर मा। अधर्मी के डर मा। आज मैं जंगल में लुकाय हंव प्रभु। हाँ। प्रभु रामचंद्र जी कथे, हे वीर, अच्छा। चल तो जाबो, बाली ला आज युद्ध में ललकार दे का। ललकार दे। मंदरिहा। भैया। आज बचन ला मानत नहीं रहे। प्रभु रामचंद्र जी काय कथे, सुनथस का? का कथे गा? रघुकुल रीत सदा चलि आवा, प्राण जाय पर वचन निभावा। आज ओखर वचन ला सुन करके मंदरिहा बाली ला ललकारे रखे, बाली निकल। निकल। अब तोर वध ला करहूँ। हाँ। मंदरिहा। अच्छा। अब देख तो गुस्सा गुस्सा में बाली निकल गया, रंग मारा, बाली के पीछे में क्या होता है, कुछ है। का होथे गा? प्रेम से सत्य नारायण। आरंभ हुआ बाली युद्ध, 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 मंदरिहा। भैया। अब देख तो वीर ललकारे लगे, गुस्सा गुस्सा में बाली मार मार के लगे। हेलो। प्रेम से शंकर भगवान की जय।